बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नन राजू यो लैंग्वेज शुरू करूँ चाहे तो की सी लैंग्वेज। नन चुकम टॉपिक बने तास्ता खबरें कोमा पकम लैंग्वेज बने खबरें कोमा आगम सरा देसी लैंग्वेज मखके दिन चुमुंगा सी लैंग्वेज शुरू को दो क्वेश्चन दी दो पुख्तनी दी चे आगा बायद मंग जवाब तो रटुलु लुमड़ने क्वेश्चन दादे लुमड़ने पुख्तना दादा चे व्हाट इज लैंग्वेज जब अस तवेल की क्वेश्चन नंबर 1 इन क्वेश्चन नंबर 2 द्वयमा पुख्तना दादा चे व्हाट इज कंप्यूटर लैंग्वेज कंप्यूटर जब अस तमंग वेलेशु लक मंगा द कम लैंग्वेज बारे की खबरें को अगर मंग सर सी लैंग्वेज थे नो सी लैंग्वेज तय वजबा द कंप्यूटर मखके दिन चे सी मंग शुरू को बाय दगा दो पख्तने मंग हल को यवदा चे लैंग्वेज से तवेल की दोयमा खबरदार चे कंप्यूटर लैंग्वेज से तमंग वायु लैंग्वेज दा असलन की द कम्युनिकेशन लपारा द खबरों द पारे यो लार दा चे दी पजरे मन कौले शु द यो बल सर कम्युनिकेशन उनको द यो बल द पोहेदुल द पारा द यो बल द अंडरस्टैंड कोल द पारा मंगा लैंग्वेज इस्तेमालो हुकल चे मंग लैंग्वेज इस्तेमालो द लैंग्वेज इस्तेमाल द पारा से खास रूल्स भी चे द हागे पजरिया बंदे मंगा यो बल सर कम्युनिकेशन को मिसाल पढ़ावल कि फॉर एग्जांपल ज पश्तो लैंग्वेज इस्तेमालो नो पश्तो लैंग्वेज द इस्तेमाल द पारा बायद मुंगा ग्रामर बांधे पुश तो रसो वो कवली शु ची यो सेंटेंस यो जुमला पर सही तरीके से जोड़ा को पर अंदर असास बंदी मुंगा हर यो जबच इस्तेमालो कागा दरीदा कागा इंग्लिश ते कागा हिंदी या नूरी जबी दहागे अगर रूल्स बायद मुंगा अवल ज़दकुन आगे नौरुस तमुंग कवले शु द योबल सर कम्युनिकेशन हंदगा शान मंग सर द्वयमा खबर जुकुम दा आगा मंग सर दे कंप्यूटर लैंग्वेज कुम मॉडल जवदा कंप्यूटर लैंग्वेज मंग दिस वेले शु चे सेट ऑफ प्रोग्राम्स और सेट ऑफ सॉफ्टवेयर इज कॉल्ड कंप्यूटर लैंग्वेज द प्रोग्रामों मौजूदा या द सॉफ्टवेयर मौजूदा या द एप्लीकेशंस मौजूदा मंगा कंप्यूटर लैंग्वेज वेले शु लेट सपोज मंग कंप्यूटर या मशीन सरा खबरें को या दे तकम इंस्ट्रक्शन और को लारखोना और तक नो दाब द यो लैंग्वेज पजरे बंद की द यो जिबी पजरे बंद की नु बिया मन कवले शु दे सर कम्युनिकेशन को औदा जरूरत पिच बाय द लैंग्वेज मुन ज़दकु तुरसु वो कवले शु च पसई और प्रॉपर तरीके सर कंप्यूटर अंडरस्टैंड को नीड दे जरूरत दे नु मंग दिसविले शु चे सेट ऑफ प्रोग्राम्स और एप्लीकेशंस या मंगा सॉफ्टवेयर वेले शु सॉफ्टवेयर द प्रोग्रामों या द सॉफ्टवेयर या द एप्लीकेशन मौजूद तमंग से वयु दे तमंगा कंप्यूटर लैंग्वेज वेले शु कंप्यूटर लैंग्वेज उस मिसाल पड़वल कचेर तमंगा कम्युनिकेशन को लेट सपोज यो दो नंबर दी आगा यो बल सर कम्युनिकेशन कई फॉर एग्जांपल यो दो नंबर दी आगा वाड़ी च यो बल सर सो की कम्युनिकेशन होगी यो बल सर कम्युनिकेशन होगी फॉर एग्जांपल दिस इज वन पर्सन दी वाड़ी दी यो बल नंबर सर कम्युनिकेशन होगी यो बल शख्स सर कम्युनिकेशन होगी नो दा द्वारा चिकले कम्युनिकेशन की दी द्वारा बा यो लैंग्वेज द जान लपारा इंतखाबी
مطلب دا دی چې دا یو لینګویج په ذریعه باندې به دا کمیونیکیشن کیدای شي. که دا کمیونیکیشن فار ایگزامپل د سره کوي اور دا کمیونیکیشن د سره کوي نو دی به ځان دپاره یو لینګویج ضرور انتخابوي. لیټ سپوز مونږه مختلف قسمه لینګویج لرو، که دې په دري خبرې کوي، که مثال پښتو باندې خبرې کوي، که په انګلیش باندې خبرې کوي یا نورې داسې ژبې مونږ سره شته چې هر یو لینګویج دی انتخابوي. دی کولی شي د یو بل سره اټومیټک ډایرکټ کمیونیکیشن وکړي. خو که چېرته یو شخص غواړي کمپیوټر سره کمیونیکیشن وکړي، لیټ سپوز دا غواړي چې د سیستم یا د کمپیوټر سره کمیونیکیشن وکړي. فار ایگزامپل دس از کمپیوټر، دا کمپیوټر دی، دا سیستم دی او یو شخص غواړي د دې سره کمیونیکیشن وکړي. تر ټولو اولنۍ پوښتنه خو همدا ده چې ولې مونږه د کمپیوټر سره کمیونیکیشن کوو؟ څه ضرورت دی، څه نیډ دی چې هغه مونږه لرو چې د کمپیوټر سره مونږه کمیونیکیشن وکړو؟ نو مونږ داسې ویلی شو که فار ایگزامپل یو کویشن داسې مونږ سره راشي، لیټ سپوز مونږ داسې یو کویشن لیکو فار ایگزامپل 5 ملټیپلی 5. د دې چې کوم نتیجه مونږ سره راځي نو اسانه ویلی شو 5 په 5 کې مثال 25 25. خو که چېرته داسې یو غټ کمپلیکس اپریشن راځي، محاسبه راځي چې هغه مونږ ډایرکټ نشو کولی، مثال فار ایگزامپل زه لیکم 3 ملټیپلی فار ایگزامپل 3 4 1، نو مونږ ډایرکټ نشو کولی چې دغه اپریشن مونږ خپله وکړو، یا هیومن ډایرکټ ځینې مسایل په خپله نشي کولی چې هغه حل کړي. دا خو یو سمپل سوال دی، دا یو سمپل کویشن دی، خو موږ نشو کولی چې اټومیټک د دې هغه ریزلټ او نتیجه راوباسو. اټ مینس دس از کمپلیکس اپریشن، دا یو کمپلیکس اپریشن دی. نو دا قسم کمپلیکس اپریشن چې کله رامنځته کېږي په دې ټایم کې ضرورت دا دی چې باید موږ د کمپیوټر سره کمیونیکیشن وکړو، دغه مسله موږ د کمپیوټر په ذریعه باندې حل کړو. نو په دې اساس باندې که څوک کویشن موږ نه کوي چې وای څه لپاره موږ کمپیوټر سره کمیونیکیشن کوو، نو موږ داسې ویلی شو چې یو کمپلیکس اپریشن، یو مغلق سوال یا یو مغلق غوښتنه چې هغه د هیومن په ذریعه باندې په اسانۍ نه حل کېږي، د هغې لپاره به موږ کمپیوټر ته مراجعه کوو. خو موږ چې کله د کمپیوټر سره کمیونیکیشن کوو، دغه کمیونیکیشن هم داسې نه دی چې اټومیټک به موږ کمپیوټر ته انسټرکشن ورکوو او دې باندې یو مسله به حل کېږي. نه، د دې لپاره چې موږ کمپیوټر سره کمیونیکیشن وکړو، د کمیونیکیشن لپاره موږ باید یو لینګویج انتخاب کو چې هغې ته موږ کمپیوټر لینګویج ویلی شو. یعنی موږ به لومړی څه کوو، لومړی به موږ یو لینګویج انتخابو، یو لینګویج به انتخابو موږ any language. د کمپیوټر مختلفې ژبې دي لکه say for example C++, let's suppose Java وغیره وغیره. یو لینګویج په داسې چې هغه به انتخابېږي او د هغې په ذریعه باندې به چې کوم دی بیا څه کېږي، بیا کمیونیکیشن کېږي. یعنې مونږ اټومیټک نشو کولی کمیونیکیشن وکړو. کله چې فار ایگزامپل یو لینګویج انتخاب شي، لیټ سپوز ما لینګویج انتخاب کړو، کوم لینګویج؟ فار ایگزامپل زه غواړم چې د سی لینګویج په ذریعه باندې کمپیوټر سره کمیونیکیشن وکړم. د کوم لینګویج په ذریعه باندې؟ د سی لینګویج په ذریعه باندې. اوس چې کله ته د سی لینګویج په ذریعه باندې کمیونیکیشن کې، لومړی به هغه خپل انسټرکشن په دې کې ولیکي. خپل کوم انسټرکشن چې ستا دي هغه به څنګه کړي، هغه به رایټ کړي، هغه به ولیکي. په دې کې به مونږ خپل انسټرکشن رایټ ولیکو. دې کې به مونږ خپل انسټرکشن
राइट को. फॉर एग्जांपल ज़ कोम मॉडल प्रोग्राम. फॉर एग्जांपल यो सिंपल प्रोग्राम से लिखल वाड़म पर सी लैंग्वेज की यो सिंपल सादा प्रोग्राम लिखल वाड़म. मौलिकल फॉर एग्जांपल a is equal to 10, b is equal to 20. अमदाशान मौलिकल z is equal to a जमा b. This is my program. That's my program दे. दामा पर सी लैंग्वेज की मौलिकल. गोरी चिकलत यो प्रोग्राम विलिकी. फॉर एग्जांपल मुंगल सूची राइटिंग प्रोग्राम. यो प्रोग्राम चिकल मुंगली को दी दा हाई लेवल लैंग्वेज की लिखल की. इट मीन्स द हाई लेवल लैंग्वेज दे. कल चिमुंगा यो प्रोग्राम विलिको पर हाई लेवल लैंग्वेज के लक मंग सूची दा मंग सर असलन के हाई लेवल लैंग्वेज दे. दा मंग सर पदे के हाई लेवल लैंग्वेज दे. दी हाई लेवल लैंग्वेज की जिकलत यो प्रोग्राम विलिकी नु पदे वाने डायरेक्ट कंप्यूटर न पोएगी. कंप्यूटर द पोहदलु द पारा मंग बायद यो बल सॉफ्टवेयर न इस्तेफादा होको. और आगे सॉफ्टवेयर तमंग से वेलेशु आगे सॉफ्टवेयर तमंग वेलेशु कंपाइलर. यो बल प्रोग्राम दे च आगा प्रोग्राम बमंग इस्तेमालो. द हागे प्रोग्राम पर असास पर जुकुम दे मुंगा द हाई लेवल लैंग्वेज चुकुम कोड दे दा ब कन्वर्ट को मुंगा मशीन लेवल लैंग्वेज था. नुदल तमुंगा यो बल सॉफ्टवेयर इस्तेमालो यो बल प्रोग्राम कंपाइलर पनाम बांधे. कंपाइलर दा शेर दा मंग सर यो प्रोग्राम दे. लका आम प्रोग्राम न मंग सर अष्टा कना. उस कम कोड चिमुंग पर हाई लेवल लैंग्वेज की या कम इंस्ट्रक्शन चिमुंग पर हाई लेवल लैंग्वेज की लिखू आगे तमुंग से वेलेशु आगे तमुंग वेलेशु सोर्स कोड. आगे तो सोर्स कोड वेल की नुदावा द कंपाइलर पर असास बने ट्रांसलेट की गई चिश्ता मशीन जबेता. यानी दाबा मंग ट्रांसलेट को कमी जबेता बे ट्रांसलेट को मशीन लेवल लैंग्वेज तबे ट्रांसलेट को. कल ची दा मशीन लेवल लैंग्वेज तो ट्रांसलेट ची दागे नोरुस्त दा कोड कन्वर्ट शी 0-1 था. कंप्यूटर हुमंगा मख की वेल्यू ची दा कंप्यूटर ची दे हमेशा द पारा 0-1 बांधे 0-1 बाने असलन दी पोएगी. नु दी 0-1 ता कन्वर्ट कोलु द पारा मंग कंपाइलर इस्तेमालो. कंपाइलर यूज को मंगा नु जुमंगा दा कोड बचुकुम दे दा असलन के कंपाइलर द संगे कंपाइलर पासास कन्वर्ट शी चाता ब कन्वर्ट शी मशीन लेवल लैंग्वेज ता ब कन्वर्ट शी. लदे उस्ता दा चिकल मशीन लेवल लैंग्वेज था दे तस्वीर की ऑब्जेक्ट कोड दे तम वेलेशु या मशीन कोड और हम वेल की दा मशीन कोड असलन की कंप्यूटर दसंगशी इनपुट दा कंप्यूटर या मशीन तदा वर्कवल दा असलन की मशीन तबिया वर्कवल की दा बच्ची दा बमंग सरपदी की इनपुट हुई दा बमंग सरा इनपुट हुई. और दिन पस्प मंग छे गुरु दिन पस्प मंगा आउटपुट को दिन पस्प दे आउटपुट मंगा को. नुदा यो प्रोसेस दे चिकला पयो प्रोग्राम लिखू मंगा पयो जब के दहागे द पारा बैत मंगा दग प्रोसेस न उजु लहागी उस्त मंग कोले शु चियो प्रोग्राम मंगा पदे के राइट को वे लिखू मंगा. कल चिमुंग यो प्रोग्राम लिखू दा प्रोग्राम ब सूक लिखी दा ब प्रोग्रामर लिखी. प्रोग्रामर ब यो इंटरफेस जोड़ी इंटरफेस से तो वही द इंटरफेस पढ़ा बने खबरें मंगू इंटरफेस अस्तन की देते वेल की तरसु एंड यूजर दहागी पजरिए बंदी कम्युनिकेशन होगी द सिस्टम सारा. इंटरफेस पर जरिए बंदी एंड यूजर मशीन या कंप्यूटर से कम्युनिकेशन कई. लेट सपोज मंगू यो शख्स दे मंग सर प्रोग्रामर दे. फॉर एग्जांपल द सूक्ति द मंग सर प्रोग्रामर दे मंगा अवदा मंग सर पदी की इंटरफेस
انټرفیس. اوس انټرفیس مختلف انټرفیسز دي موږ سره. زه به لنډ مثال داسې درکړم لکه څنګه چې موږ سره ATM والا انټرفیس دی. بینک نه موږ چې کله پیسې راخلو یا پیسې هلته موږ پیسې روباسو نو هلته موږ به ATM مشین ته ځو. ATM مشین کې اولنۍ خبره موږ ته دا کړي چوز لینګویج ژبه انتخاب کا. ګوره دا انټرفیس دی نو ته به هلته ژبه انتخابي مختلفې ژبې دې ته درکوي. مثال پښتو درکوي درته لیټ سپوز. همداشان موږ سره دري ژبه هلته پکې موجود وي، انګلیش پکې موجود وي، مختلف قسمه لینګویج په دې کې موږ سره وي. که نورې ژبې وي کولی شي. اوس په ATM کې دی ATM مشین ته چې موږ کله ځو ATM مشین ته څوک ځي؟ ATM مشین ته اینډ یوزر ځي. یوزر دوه قسمه دي یا دوه قسمه اشخاص د دې انټرفیس سره تعلق لري. یو موږ سره پروګرامر دی او بل چې کوم دی هغه موږ سره څوک دی؟ هغه موږ سره یو پروګرامر چې دی د دې انټرفیس سره تعلق لري او دوهم چې دی هغه اینډ یوزر دی. هغه څوک دی موږ سره؟ هغه اینډ یوزر دی. اینډ یوزر هم د انټرفیس سره اصلا کې د انټرفیس جوړ شوی د اینډ یوزر لپاره دی. انټرفیس جوړ شوی د اینډ یوزر لپاره دی. نو که چیرته فار ایگزامپل اینډ یوزر راشي، اینډ یوزر لیټ سپوز دا اینډ یوزر دی موږ سره، دا اینډ یوزر دی. یہ اینڈ یوزر څه کوي؟ اینډ یوزر غواړي چې د دې مشین سره کمیونیکیشن وکړي. اینډ یوزر غواړي دې سره څه وکړي؟ کمیونیکیشن وکړي، دې مشین سره کمیونیکیشن وکړي. مطلب they want to communicate with ATM machine. Communication can communicate د دې نه استفاده وکړي. اوس که چېرته فار ایگزامپل د دې انټرفیس کنیکټیویټي د چا سره؟ د دې کنیکټیویټي فار ایگزامپل د سرور سره. د انټرفیس کنیکټیویټي د سرور سره وي. سرور سره د دې هغه کنیکټیویټي دغه وي، یعنې مین د دې چې کوم ډیټابیس چې دی هغه چېرته پروت دی؟ هغه سرور کې پروت وي. سرور کې لیټ سپوز دا موږ سره سرور دی. سرور د سرور کنیکټیویټي چا سره؟ د سرور کنیکټیویټي چې کوم دی ډیټابیس سره. ډیټابیس سره د دې کنیکټیویټي ډیټابیس سره. اوس که اینډ یوزر فار ایگزامپل راځي یو لینګویج انتخابوي، فار ایگزامپل پښتو لینګویج انتخابوي، نو دته دا پته نه لګېږي چې سرور کوم خبره اجرا کړه، کوم کار اجرا کړو، ډیټابیس کې کوم کار اجرا شو، د دې انټرفیس شاته کوم کارونه اجرا کېږي. خو بس دې صرف راځي او دلته لینګویج انتخابوي او د هغې نه وروسته د پیسو مقدار لیکي او پیسې راوباسي. خو که چېرته فار ایگزامپل اینډ یوزر دلته لینګویج انتخاب کړي او په دې کې پرابلم رامنځته شي، مشکل پکې د ده کار نه کېږي، نو دی به څه کوي؟ دی به کنټیکټ کوي چا سره؟ بینک مینیجر سره. هغه به چا سره کنټیکټ کوي؟ هغه به پروګرامر سره. دا څوک دی موږ سره؟ دا پروګرامر دی. پروګرامر به هغه مشکل چې په دې کې رامنځته شوی دی د انټرفیس چا پرووایډ کړی دی؟ پروګرامر کړی که نه؟ نو چې په دې کې کوم پرابلم رامنځته شوی هغه پرابلم به دې حل کوي. هغه پرابلم به دې څه کوي؟ حل کوي به. نو مونږ وایو چې کله مونږ یو انټرفیس کریټ کو، د انټرفیس جوړونه د چا لپاره ده؟ د اینډ یوزر لپاره ده. څوک به جوړي؟ پروګرامر به جوړي. په بل لیکچر کې به انشاءالله په بل ټاپک باندې خبرې کوو. تر دې ځایه همدومره.